ओलगी जोहार होरमरिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना ओन्टे ख़द्दी तोकना डंडी मेन्तोन हाँ। एरा ई डंडी जे इन्ना एन निमन तेंगोन, ईद एंगा गे असम राजी ती कमेंट बरचकी रहचा का दई ओन्टे ई डंडिन पाड़के दरा मेन्ता के और एंगा गे कमेंटन एरर की अनैत दव लगिया का नम्है आलर जे रअनर असम राजी नू हूँ रअनर और असम राजी नू रअर की हूँ एंग्है वीडियोन एरदर आंगे ना निम्है, मतलब नीम एरदर आंगे ना एंग्है तहे दिल ती अनैत बग्गे धइन बाखदन का नीम एंग्है वीडियोन एरदर और निमा गे एंग्है वीडियो दव लग्गी। तो आंगे ना इन्ना एन निम्है कमेंटन जे रई एन पूरा ननोन चिओन और आ डंडिन मेन्तओन हाँ। और एन डंडी पाड़ना ती मुन्द एन निमा गे ख़द्दी परब गही अनैत बग्गे दव बाखदन और सौंसे जियन ती निमन बअदन का नीम ख़द्दी परबन अनैत दव ले मनाबआ के और एन निमन ख़द्दी परब गही मनाबअना गही ओन्टे ख़ीरी मेन्ताचका रअदन अदिन हूँ नीम जरूर एरके और असम राजी तरा अख़के का नम्है झारखंड राजी नू नम्है जो छोटा नागपुर तरा एकासे ख़द्दी परबन मनाबअनर और इदी गही मनाबअना गही एन्देर उइजी रई और नम्है ख़द्दी परबन एकासे ओन्टे आल ख़ोंड़हन ता कुकोय गने जोक्खा ननर की मनाबअनर अदिन हूँ नीम दव लेकन अख़के अरा बुझुरके। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई हाँ। एरा ई डंडी जे रई इदिन ख़द्दी तोको बारी पाड़नर हाँ, यानी कि ख़द्दी डेगना बारी पाड़नर हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई हाँ। एका लेखा उरुबय मया ख़द्दी चंदो निंगी दन मिसा लगी नय। भला एका लेखा उरुबय मया ख़द्दी चंदो निंगी दन मिसा लगी नय। भला धनगरा उरुबय मया ख़द्दी चंदो निंगी दन मिसा लगी नय। भला धनगरा उरुबय मया ख़द्दी चंदो निंगी दन मिसा लगी दय। तो एन घोखदन का नीम एंग्है डंडिन मेंजकर हन, तो अक्कुन एन निमन ई डंडी गही मने तेंगोन हाँ। तो एरा ई डंडी नू ई कत्थन बाचका रई का ओन्टे बहिन जे रई आ तंग्है भइयोसिन बई का भइया नीन एका लेखा उरुबय जे का नीन ख़द्दी चंदो नू एन्देर निंगदन बीसा लगदय, यानी कि नाम अख़दत का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बेंजा चुंजा जे रई आद एन्देर अगहन चंदो नू मनी, अगहन चंदो नू आंगे ना मनी एन्देर ना का आ बेड़ा नू ख़ेस गुट्ठिन एन्देर ख़ोयनर नाबनर और आ बारी आलर गे भरपूर ओना मोख़ा गे रई। और नाम अख़दत का मतलब चैत चंदो जे रई आद देवी देवता यानी कि चाला अयंग अरा धर्मेस गही पूजा पाठ और ख़ीख़ेल अरा बीड़ी गही बेंजा चुंजा गही एन्देर चंदो हिके। आंगे ना आ बेड़ा नू नम्है आलर जे रअनर बेंजा चुंजा मल नन्नर एन्ने लेखा बअनर। मुदा ओन्टे भइयुस जे रअदस तंगदन एन्देर चैत चंदो नू बेंजदस। आंगे ना ओन्टे बहिन जे रई आद बई का नीन अनैत धनगर रअदय भइया, जे का नीन अगहन चंदोन अम्बर की नीन चैत चंदो नू निंगदन बेंजा लगदय एन्ने लेखा बअर की ओन्टे बहिन जे रई तंग्है ददसिन डंडी गही रूपे नू मतलब आस गही उरुब मन्ना, धनगर मन्ना बहिन जे रई डंडी गही रूपे नू पाड़र की तिंगी और अदिन नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू, मतलब पद्दा पद्दा गही अखड़ा नू हूँ ख़द्दी तोकर की रिझ मनर की, एन्देर रिझ मना बअनर की ई डंडिन इन्ना जला पाड़लनर और एन घोखदन का ई डंडी जे रई सौंसे उल्ला जब तक आल ख़ोंड़हान ता आलर रअनर, जब तक ख़ेख़ेल राजी रई आ गाटी नाम ई डंडिन रिझ रंग ननोत और मनाबओत एन्ने लेखा एन घोखदन। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे।